हाँ। राहुल भैया जिंदाबाद। भाई के अंदर या मत कर। हाय गाइस, हमन आए हन जंगल घूमे ला। ये दे, हमन के सबके चलत हे टूर। ये दे, एक जी भाई साहब एती गाड़ी चलात हे। हाँ जी, हमू आए हन जी। ये दे, गाड़ी चलात हे। मैं गाड़ी के बोनट में बैठ गे हूँ। हमन दरवाजा में हन। आज जंगल दर्शन चलत हे, जंगल दर्शन पूरा 50 किलोमीटर जंगल हे, पता नहीं कहाँ मेरा ना कहाँ मेरा, लेकिन गाड़ी चलत हे भाई, अंधाधुंध गाड़ी चलत हे भाई। एक चीज देखे नहीं हाँ, एक तो बेंदरा और दूसरा मोर। मोर। हाथी दर्शन होने वाला है कुछ देर बाद। कुछ देर बाद हाथी के दर्शन होने वाला है, बतात हन तुमन ला। ताबड़तोड़ व्यू है, देख ला। शहर है। जात हन ई मार्ग ला। तरस जाओगे। तुम मेरे मोहब्बत को तरस जाओगे। आ ना बैठाहूँ तोला ट्रैक्टर में वो। आ ना बैठाहूँ तोला जंगल में वो। पिक्चर देखाहूँ तोला डोंगरी के वो। मजा आ जाथे लेकिन नहीं का? अरे रवा तो आ जा। अरे कुछ कुछ कमेंट करो ना यार सब। भाई, ए, काहे हो, दो, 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 दो। आगे मा, आगे मा। आगे, आगे मा, काहे मा, आगे मा? आता नहीं यार, वाह। यही तो बात। मोर तो सुखा गिस भाई, काहे कही था? मत खुसर जहाँ बाबा कछु मिली, मोला दर्द होता। खाने वाला बघवा भूखा नंगा होई, तीत लगाई पहली। नहीं, कुछ नहीं है जंगल में, कुछ नहीं है। लागे रे, लागे रे, मया लागे रे।